ನಮಸ್ಕಾರ ಎಲ್ರಿಗೂ. ಇವತ್ತು ಫಾಲ್ಗುಣ ಮಾಸದ ಕೊನೆಯ ದಿನ. ಫಾಲ್ಗುಣ ಮಾಸದಲ್ಲಿ ಶ್ರೀ ಹರಿದೇವ್ರನ್ನು ಆರಾಧಿಸಬೇಕು. ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು ನಾನು ಶ್ರೀಹರಿದೇವರ ಅವತಾರರಾದ ಶ್ರೀ ಭೂವರಾಹ ದೇವರ ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮತ್ತು ಅದ್ಭುತ ಮಂತ್ರವನ್ನು ಜಪಿಸುತ್ತಿದ್ದೇನೆ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಸ್ವತಃ ವರಾಹ ದೇವರೇ ಭೂಮಿ ತಾಯಿಗೆ ಹೇಳಿರುವುದು. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇವತ್ತು ಬೆಳಿಗ್ಗೆ, ಮಧ್ಯಾಹ್ನ ಮತ್ತು ಸಂಜೆ 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳಿದ್ರೆ ಎಲ್ಲ ವೇದ ಪಠಿಸಿದಕ್ಕಿಂತ ಹೆಚ್ಚು ಪುಣ್ಯ ಫಲ ಲಭಿಸುತ್ತದೆ. ಇದನ್ನು ಮಂತ್ರದಲ್ಲಿ ಸರ್ವ ವೇದಾಧಿಕಂ ಪುಣ್ಯಂ ಎಂದು ಹೇಳಲಾಗಿದೆ. ಭೂ ಖರೀದಿಸುವ ಯೋಗ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ, ಭಯವು ದೂರವಾಗುತ್ತದೆ, ಸಮಸ್ತ ಸನ್ಮಂಗಳ ಫಲಗಳು ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತವೆ, ದುಷ್ಟಶಕ್ತಿ ನಾಶವಾಗುತ್ತದೆ, ಸದಾ ರಕ್ಷಣೆ ಸಿಗುತ್ತದೆ, ಅವಘಡಗಳು ಸಂಭವಿಸುವುದಿಲ್ಲ, ಸುಖ ಸಮೃದ್ಧಿ ಹಾಗೂ ಶಾಂತಿ ಲಭಿಸುತ್ತದೆ ಮತ್ತು ಮುಖ್ಯವಾಗಿ ಎಲ್ಲ ಸಂಕಲ್ಪಗಳು ತುಂಬಾ ಬೇಗ ಹಾಗೂ ಸಂಶಯವಿಲ್ಲದೆ ಈಡೇರುತ್ತವೆ ಹಾಗೂ ಮನಸ್ಸು ಶುದ್ಧವಾಗುತ್ತದೆ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಮಂಗಳವಾರ ಬಿಟ್ಟರೆ ಗಣೇಶ ದೇವರನ್ನು ಯಾವ ವಾರ ಆರಾಧಿಸಲಾಗುತ್ತದೆ ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಬುಧವಾರ. ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ಗಿರಿಜಾ ನಾಯಕ್. ಗಿರಿಜಾ ಅವರೇ ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಬಿಡಬೇಡಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ವರಾಹದೇವರ ಪತ್ನಿ ಯಾರು? ಎ ಭೂದೇವಿ, ಬಿ ಯಶೋದೆ, ಸಿ ಕೌಸಲ್ಯೆ, ಡಿ ಸುಮಿತ್ರೆ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಭೂವರಾಹ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಶ್ರೀ ಭೂವರಾಹಾಯ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬರಾಗಿದ್ರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ಗಭೀರಾಕ್ಷಸ್ತ್ರಿಧಾಮಾ ಚ ಗಭೀರಾತ್ಮಾಮರೇಶ್ವರಃ ಸತ್ಯಕೃತ್ ಸತ್ಯ ಸಂಕಲ್ಪಃ ಸತ್ಯವಾಕ್ ಸತ್ಯ ವಿಕ್ರಮಃ ಸರ್ವವೇದಾದಿಕಂ ಪುಣ್ಯಂ ವರಾಹಸ್ಯ ಮಹಾತ್ಮನಃ. ಗಭೀರಾಕ್ಷಸ್ತ್ರಿಧಾಮಾ ಚ ಗಭೀರಾತ್ಮಾಮರೇಶ್ವರಃ ಸತ್ಯಕೃತ್ ಸತ್ಯ ಸಂಕಲ್ಪಃ ಸತ್ಯವಾಕ್ ಸತ್ಯ ವಿಕ್ರಮಃ ಸರ್ವವೇದಾದಿಕಂ ಪುಣ್ಯಂ ವರಾಹಸ್ಯ ಮಹಾತ್ಮನಃ. ಗಭೀರಾಕ್ಷಸ್ತ್ರಿಧಾಮಾ ಚ ಗಭೀರಾತ್ಮಾಮರೇಶ್ವರಃ ಸತ್ಯಕೃತ್ ಸತ್ಯ ಸಂಕಲ್ಪಃ ಸತ್ಯವಾಕ್ ಸತ್ಯ ವಿಕ್ರಮಃ ಸರ್ವವೇದಾದಿಕಂ ಪುಣ್ಯಂ ವರಾಹಸ್ಯ ಮಹಾತ್ಮನಃ. ಗಭೀರಾಕ್ಷಸ್ತ್ರಿಧಾಮಾ ಚ ಗಭೀರಾತ್ಮಾಮರೇಶ್ವರಃ ಸತ್ಯಕೃತ್ ಸತ್ಯ ಸಂಕಲ್ಪಃ ಸತ್ಯವಾಕ್ ಸತ್ಯ ವಿಕ್ರಮಃ ಸರ್ವವೇದಾದಿಕಂ ಪುಣ್ಯಂ ವರಾಹಸ್ಯ ಮಹಾತ್ಮನಃ. ಗಭೀರಾಕ್ಷಸ್ತ್ರಿಧಾಮಾ ಚ ಗಭೀರಾತ್ಮಾಮರೇಶ್ವರಃ ಸತ್ಯಕೃತ್ ಸತ್ಯ ಸಂಕಲ್ಪಃ ಸತ್ಯವಾಕ್ ಸತ್ಯ ವಿಕ್ರಮಃ ಸರ್ವವೇದಾದಿಕಂ ಪುಣ್ಯಂ ವರಾಹಸ್ಯ ಮಹಾತ್ಮನಃ. ಗಭೀರಾಕ್ಷಸ್ತ್ರಿಧಾಮಾ ಚ ಗಭೀರಾತ್ಮಾಮರೇಶ್ವರಃ ಸತ್ಯಕೃತ್ ಸತ್ಯ ಸಂಕಲ್ಪಃ ಸತ್ಯವಾಕ್ ಸತ್ಯ ವಿಕ್ರಮಃ ಸರ್ವವೇದಾದಿಕಂ ಪುಣ್ಯಂ ವರಾಹಸ್ಯ ಮಹಾತ್ಮನಃ. ಗಭೀರಾಕ್ಷಸ್ತ್ರಿಧಾಮಾ ಚ ಗಭೀರಾತ್ಮಾಮರೇಶ್ವರಃ ಸತ್ಯಕೃತ್ ಸತ್ಯ ಸಂಕಲ್ಪಃ ಸತ್ಯವಾಕ್ ಸತ್ಯ ವಿಕ್ರಮಃ ಸರ್ವವೇದಾದಿಕಂ ಪುಣ್ಯಂ ವರಾಹಸ್ಯ ಮಹಾತ್ಮನಃ. ಗಭೀರಾಕ್ಷಸ್ತ್ರಿಧಾಮಾ ಚ ಗಭೀರಾತ್ಮಾಮರೇಶ್ವರಃ ಸತ್ಯಕೃತ್ ಸತ್ಯ ಸಂಕಲ್ಪಃ ಸತ್ಯವಾಕ್ ಸತ್ಯ ವಿಕ್ರಮಃ ಸರ್ವವೇದಾದಿಕಂ ಪುಣ್ಯಂ ವರಾಹಸ್ಯ ಮಹಾತ್ಮನಃ. ಗಭೀರಾಕ್ಷಸ್ತ್ರಿಧಾಮಾ ಚ ಗಭೀರಾತ್ಮಾಮರೇಶ್ವರಃ
सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः
गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः
सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः
सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः
गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः
सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः
सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः गभीराक्षस्त्रिधामा च गभीरात्मामरेश्वरः सत्यकृत् सत्यसङ्कल्पः सत्यवाक् सत्यविक्रमः सर्ववेदादिकं पुण्यं वराहस्य महात्मनः।